महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु गुरुवे नमः। सद्गुरुनाथ भगवान की, जगदम्बे मातोश्री की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की, गुरुदेव कन्हैयालाल भगवान की। सगुणामा हो, चराचरेम वास करेवाळ चैतन्य आदिशक्ती जगद्गुरु सेवादास बापू। वा रे वा वा। रामराव बापू। हाव। आदी करून, हाव, साधू संतेन विनंती करन, वा वा। ओ विषय सुरुवात करेर छ रमेश। हा। ये रंग हमार राजू भाऊ खूप सुंदर भजन बोलो। वा। पण देवाचे चरित्र न आवडे सर्वथा, विनोदाची कथा, हा, गोड वाटे कोनी? वा रे वा। गोड वाटे। हाव रे। कारण प्रत्येकेन विनोद आवडच महाराज। हाव, हाव। बरोबर छ। बराबर, बराबर। अब जे टाइमेन, हा, मनक्या सुस्त पडच, वा, ओ टाइमेन असो एक चाटका चुटका चावच। वा, वा, वा। कारण, वा, ओ बापून एक एक कडवेम बोलावा आणि भजनेन सुरुवात करा। अरे वा, वा। कारण भजन कच। हो आदि मायो तारे बालके परेज तयार सेवा भायो। हो सेवा भायो। आदि मायो। ओ भोळो बालक उभो भजनेमा, रात दन करू तारो ध्यान। आदि मायो। सेवा भायो। एके भाटाती दीपक शिपाण लागे। वा रे वा वा। सेवा भायान सुद्धा बला लिदे। हाव। आणि आदि मायान सुद्धा हा, बला लिदे भिया। बला लिदे। हाव। आणि अब भजनेन सुरुवात करेर। वा रे वा वा। कारण, हा, ई परिस्थितीर जर विचार किदे रमेश, वा। कारण आपले समाजेर विचार जर किदे, हाव नी। आज संत के दिने, हा, काशी की कला वो मथुरा में न होती थी। वा रे वा वा। आज एक वसंतराव नाईक जर न रेतो, हाव, तमेन आपले नाईक कोई केवाळ कोनी। हाव नी। कोई केवाळ कोनी वेते। कोई कोनी भिया। उपकार छ मार नाईक साहेबेर। वा। कारण, हा, ओ नाईक साहेबेर एक कडवेम ओन आठवण करा। वा रे वा। कारण भजन कच। हा। मळच काई रे, मळच काई रे, नायक सरीको। ए गोर समाजेम, मारे साहेब सरीको ए गोर समाजेम। हो, मळच काई रे। ए मारे नायक सरीको ए गोर समाजेम। मारे वा राजा। साहेब सरीको ए गोर समाजेम। ओ, बोल द्या। एक ना एक जरी न रेतो तो। हा। दोन मन नायक कुण केतो तो। बोल, बोल, बोल। हा, हा। मळच काई रे। रे मारे नायक सरीको ए गोर समाजेम। मारे साहेब सरीको ए गोर समाजेम। हो। मंत्री पद भोगो। एक एक पग अंग बळगो। बळच काई रे, बळच काई रे। मारे साहेब सारी बोला। हे गोर समाजे। हो, करण रमेश। हा। आज मारो नाईक साहेब निखळन चलगो, हा। पण आज कीर्ती रूपेती आज जिवंत छ। वा रे वा वा। हमारे चालू विषय पर सूरज भाऊ खाटरोद एर तर्फे 21 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू विषय सुरुवात, मारो नाईक साहेब निखळन चलगो। अरे वा। पण आज कीर्ती रूपेती आज जिवंत छ। जिवंत छ बापू। जिवंत छ। हाव रे। मरगे, पण कीर्ती रूपेती उरगे भिया। उरगे। हा। संत के दिने, तुका म्हणे एक मरणेची सरे. उत्तम आणि कीर्ती उरे मागे। उत्तमची कीर्ती उरे मागे। उरे मागे। आज चलगे पण आज ओर नामेर कीर्तीर वर्णन चालू। वा, वा, वा। कारण आजेर काळ छ रमेश, वा। आपण थोडेसे मार्ग बदलावा। हा, हा, हा। आजेर काळेम वा। भगवानेर भक्ती करे, हा। भक्ती जर किदे, साधना जर किदे, वा रे वा। देव मळ जाय रमेश। हावनी। पण हे छिचाबरेन छोरी मळ कोनी। मुश्किल वात छ भिया। कहा? हा। जेरगड जमीन, हो। ओरोज जमच। वा, वा। जेरगड जमीन छेनी, ओर जमेनी भिया जरा। ओर जमेनी। हा। काई जमेनी? हा। वाया। हा वा। वाया। शाबास। पण ओर डिलेम जर आचे गुण रे रमेश। हो, तो कोई देतच। कोई देतच, हा। गुण जर नाही रे तो हो। मळेनी। मळेनी भिया। करण भजन कसं? वा रे वा। तारे डिलेम। हा। तारे डिलेम। तारे डिलेम छेनी आचे गुण। ए छोरा तोला छोरे दिया गुण रे तारे डिलेम। वा राजा। डिलेम आई छेनी आचे गुण। ए छोरा तोला छोरी दिया गुण। हो, तारे डिलेम। वा राजा। छोरा तोला छोरी दिया गुण तारे डिलेम। तारे डिलेम आई छेनी आचे गुण। वा जोडी। ए छोरा तोला छोरी दिया गुण। हो। रोज पीची। शाबास। घर आईची। हो, बोल, बोल। याडी बापेन रोज धमकाईची। शाबास। तार सगाई। हो। तार सगाई करिया कोण? ए छोरा तोला छोरी दिया गुण रे। वा जोडी। तारे डिलेम आई छेनी आचे गुण। ए छोरा तोला छोरी दिया गुण। हो। हो। पीन रोज करीची कळो। हो। वा नंगार्या। शाबास। मनगोते पावीची हंगोळो। हो। हा। तोन समजाय करिय कोण? ए छोरा तोला छोरी दिया गुण रे। वा जोडी। तारे डिलेम आई छेनी आचे गुण। ए छोरा तोला छोरी दिया गुण। हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर बंजारा।